संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक मिनी ब्लॉग में। संगवारी हो, देखो बाहर से हमर नानी के घर कतना बड़े जन हे। हाँ, बड़े जन बरगद पेड़ हे यहाँ। अउ यहाँ संगवारी हो, उतई वाले रोड हरे। देखो यहाँ से कोन कोन ये रोड से गुजरे हो, कमेंट में बताहू। अउ नानी ह देखो का लेवत हे, नानी लेवत हे पापड़ मुरकुआ ले आहे तेला। ये ले जा, 100 के, ये ले जा, पुठा। नहीं, ओला मत ले, ये घर में बना लेते हैं इसको हम लोग। अभी बनाए। वो बनाने वाला है। नहीं, ओला मत ले, मैं बना दूँ। ऐसे सब चीज बना दे। नहीं, ले लेते हैं। नहीं, नहीं यार, कतना कहा थे? 40। नहीं, 40 रुपये में कतना सारा बना दूँ मैं। अरे, का का ले हेवे? ये वाले मस्त लगथे, यहू हा। अउ एला संगवारी हो, मैं नानी ल केहे हों, घर में बनाथन नानी, 40 रुपया के हरे, वो ज़्यादा महंगा हे हा कहिके, ते हा ले डरिस हेवे। बाकी ये बहुत सारा होही, कल फोड़े रहिस हे। कोन कोन ला संगवारी पसंद हे इसने वाले, बताहू कमेंट। मिलथन नेक्स्ट वीडियो।